दिखत हे? दिखत हे। दही में ना तो घेचे उड़ा दी, समझे? तो जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक ब्रांड न्यू व्लॉग में। और फिलहाल अभी आ गए हमन गांव हिरमी, ताकि आज वही मड़ई के मेला यहाँ पास। तो आज आप मन दिखाता हूँ कि भाई यहाँ के मड़ई के मेला कैसे होथे और सब कुछ आप मन दिखाता हूँ कि का का सीन होथे। फिलहाल तो अभी फिलहाल यहीं छत में हवन, शाम का हवय मड़ई के मेला, तो वहाँ जाबो, फिर आप मन ला आगे के दिखाता हूँ मैं। हाँ। फिलहाल अभी आइसक्रीम खाए लुके हवन भाई, भीड़ तो फिलहाल बहुत है। ये देखो, आइसक्रीम खाना बनता है। लइका धरा, लइका को। हाँ। संगवारी हो, मैं भैया मन ला कहा था, 10 सब्सक्राइबर है, मैं मानत नहीं है यार। काबर नहीं माना तुमन यार? भाई, 10 सब्सक्राइबर हे मोर, पता है तुमको? मानो भाई तुम। क्या है, समझ नहीं है, देखो। नहीं मानस? नहीं मानस? अबे आइसक्रीम खाए के बेरा यार, व्लॉग व्लॉग नहीं बनाया यार। अरे हाँ यार। गाइस, हम गाड़ी में बैठे थे, हमको उठा दिया यार भैया यार। बेकार भैया इसकी, ऐसी कोई बात नहीं। आइसक्रीम खाए थे हम, गाइस उठा दे, वो देखो, वो दे, गाड़ी ले जा रहे हैं पीछे से, हमको उठा दिया साला। कोई बात नहीं। हमारे गांव के जोकर। तो संगवारी हो, फिलहाल अभी गुपचुप खाए रुके हवन फिलहाल तो, और कुछ समझत नहीं है यार, हर जगह भीड़ ही भीड़ है साला। ये देखो, हर जगह साला भीड़ ही भीड़, भीड़ ही भीड़, भीड़ ही भीड़, फुल भीड़ है, फुल। तो गाइस, यहाँ चिंगरी मछली सब बिकत हवय। ये का मछली है गो? अरे, है तो खतरनाक यार। कोई बात नहीं, बाद में लेबो, चलो भाई। देख छोटे, इसको बोलते खौफ। अपन जाके अपन आ गए वहाँ से, अपन गए अंकल के पास, मछली के रेट पूछ के आ गए, कुछ नहीं उखाड़ पाए। हाँ छोटे, बता यार। संगवारी हो, फिलहाल मम्मी मन घलो एती आ गे हवय। ये दे मम्मी, मौसी, एती चाट, एती भैया मन, सबके सब फिलहाल खाने बैठ गए फिलहाल यहाँ पास। फिलहाल संग जो कार्यक्रम जो रात को होही, वो फिलहाल होही यहाँ पास रात को। तो फिर यहाँ पास आबो भाई, तुम्हें दिखाता हूँ का का कार्यक्रम यहाँ पास होथे, ठीक है। चलो फिलहाल अभी निकलथन हमन। और यहाँ सब जगह लगे भाई झूला में झूला, ये देखो, ये अपना मिक्की माउस वगैरह। हाँ भाई, एक और ढेलवा रे भाई, लेकिन भीड़ बहुत है, भीड़ ही भीड़, भीड़ ही भीड़, भीड़ ही भीड़। फिलहाल ये छपरी मन जो हवय, ते फिलहाल झूला में चढ़ गए हैं, पागल टाइप चिल्लात कब से। ये देखो, सब के सब छपरी भाई, सब के सब छपरी। ये देखो। तो संगवारी हो, थोड़ा टाइम लाइटिंग लगा के यार। तो फिलहाल जलेबी खा रुके हवन, गरमा टाइम बैठा है फिलहाल। हाँ मुन्ना, ये देखो, भैया खड़े बैठे दोनों भाई, और जलेबी खत्म हो गया, दारू भी खत्म हो गया। भाई, अरे मैं थोड़ी खाया भाई, सब झन खाया है यार। लास्ट में पूरा झिल्ली को खा कर देखा हूँ मैं, सबको खा लिया यार। ये बहुत निकले बल्ले पर खाता बहुत है। जलेबी से फेवरेट है। और केला बहुत खाता है, केला। बेइज्जती बात है भाई तुम्हारे भाई। केला को बहुत अच्छे से खाता है। गाइस, ये बाकी घर में बनाओ व्लॉग में, बेइज्जती बात है यार। करके बताए। केला की जो इसका बहुत पसंद है केला। केला बिल्कुल खाता है, बहुत अच्छे से केला खाता है। अरे भाई, मैं केला वाला नहीं खाता यार। खाता है तो बहुत केला। हम संतरा खाता है। केला खाता है, केला। हम संतरा खाता है। ठीक है, आओ खा केला। भाई, बाकी व्लॉग घर बनावे में बेइज्जती मात है बहुत यार। क्या बांधे यार, ये तो यार निको। बोला इसे यार। यार, घड़ी ना यार। दिखा, कितना घड़ी है तोर? लूट दे और 50 रुपए। 50 रुपए के? हाँ। तोला लूट दी यार। हाँ। 20 रुपए का। अरे भाई, इनको ठग दिया यार। इनको ठग दिया 50 रुपए में। 20 रुपए का। पता है, एक घर जाके करवाट लग गई। मैं कैसे रखूंगा मेरे शिवम की। छोटे, ठगा गया है, पता है तेरे को? तू ठगा गया है। अरे, 20 का माल है, 50 में तू लिया है, पता है? 50 का माल है, 50 का। ला दे। वही बात है। का है, कुकरी बने का, कुकरी रे? नहीं जाना। कुकरी बने हे बे कि बोकरा बने हे? हैं? का बने हे? बोकरा बने हे? क्या बात करता है यार, सही में? दिखत हे? दिखत हे। दही में ना तो घेचे उड़ा दी, समझे? ते दिखत रे? सब हे। ते हाँ, जा बात करबे, जा बात करबे, जा बात करबे ते हाँ। बंधी तोर मुंडी करथी दही में। खेचे उड़ा दूँ मर जाबे, समझेच? आँखी दिखाबे रे, आँखी निकाल दूँ नहीं मैं, समझेच? हाँ। कैसे करते, कैसे करते? ते फेमस हो जाबे यार, यार। अरे यार, फेमस आदमी यार तुमन यार। तो संगवारी हो, फिलहाल एती मड़ई मेला खतम हो चुके हे। फिलहाल अभी घर जाए के तैयारी होत फिलहाल तो। तो संगवारी हो, फिलहाल अभी हमन मड़ई के मेला से आ चुके हन भाई। अभी फिलहाल रात को होही भाई नाच गाना, तो भाई उकर व्लॉग मैं अलग से बनाहूँ। तो फिलहाल आज के ए वाले व्लॉग बस इतना ही। नेक्स्ट व्लॉग मन जरूर से देखहू, तब तक के लिए अभी ए व्लॉग यहीं समाप्त करथन। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।